हमला कति जान ले बइठारही दई, यहाँ करा टूरा मन दुनिया भर के देखत हे। यहू डहन तो गड्ढा हे रोगहा। वाह रे टूरा, वाह रे, वाह रे। जब ले मिस्त्री काम ले लगिस ना ठेकेदारी, पूरा ढलई कर डरिस गा। ओहो। का जी तेर बैरंग? भारी चकचक ले बनवा हे। डहन ले पानी गिरथे या? हव। या चकचक ले चंदनू हे रोगहा, चोरो बोरो कांदा कोड़ो कर दिस हमरे ऊपर। हई हाँ, ए रोगहा पोंडा हे सत हा। इही बले चुहत हे। अई, मैं सत हा पोंडा हे कहाथों रे लइका। या बिलई हे छुछू मारत हे। मैं बिलई। ले। नहीं से बनेच बनाहस घर ला नकुल तेहा, कहीं रहय, सब चीज के व्यवस्था कर देस। मैं ह बिलई हे कहाथों। ए रोगहा भेंकवा हे। ते एकर आँखी फूट गे होही। गदगद ले पानी ला। हाँ। तो नहीं दिखे। ए नकुल। का भैया, का हे गा? का हे गा? बताते नहीं रे, बखरी डाम मत जाए भैया कहिके। त का होगे त गा? अरे मैं वो का कथे, सेमिनार के पेरार ढाके रहे हंव। हाँ। तुंहर कुतरी जनमे का रे? हाँ, कुदोथे दादा। हाँ, मैं कुतरी हंव। जमने हंव, एकाध ठन पिला ल लेग जहू। हमर का कहाँ कुतरी गा, हमर तो कुतरी नहीं पाले हन। अरे वो लवारिस कुतरी होही ना, जनमे हे ओढ़ा। अच्छा। एकाध ठा पिला रखबे। हाँ, है ना, हाँ। बने करिया वाले। हाँ। काहे चना बोहते डार रखहूं ओला। अच्छा ले, ठीक हे भैया। हाँ। ले, मैं बलात हंव। ए, चुचरी। ले ना। तोर तो झाट ठे साइज पार रथे। इही का बइठा दे, तोला कहीं लगथे। त भैया सन गोठियाय ल भुला गे रहे होते हा। यहाँ बिना बादर के दई पानी चोरो बोरो कांदा कोड़ होगे पूरा। ओहो, त कैसे भीज गे ते हा? कैसे भीजबे? बिना बादर के पानी गिरथे। ओहो, ले चल भैया आहे। कोन भैया? हमर के बड़े भैया आहे ना। अई कतिक जान के या? हाँ, ओकरे सन तो गोठियाय ल भुला गे रहे हों। गऊ? गऊ। ले चल। ले चल। त ये तोर का गई, ये कथों वो? अई हमला जैसे रेंगे ला आथे तैसे रेंगबो। अरे मुड़ी कान ला ढाक रे भाई, हाँ। अई मुड़ी कान ला? तब बताना चाहिए ना। त तोला जानना चाहिए ना। ले चल। ले चल आ भाई। ए दाई। आ ये गड्ढा, गड्ढा नहीं है वो। ये हाँ, अइसने घूम घूम ले ढाके ल केहेंव तोला। ये कहीं नहीं दिखे रे बैरंग। त घूम घूम ले ढाके, बाँच गे, बाँच गे, नहीं त मइर घलो जाते ते हा। त कैसे? ओ बल चढ़, ओ बले। ऐसे, ऐसे, एला उघार ऐसे। हैं? उघार एला। उघारों? त? सफ्फो ल उघारों? हाँ। सफ्फो ल? हाँ, सफ्फो ल उघार। ए कर ले वो। ए ले। ए कर ले, ढाक ए कर ले। ए ले। हाँ, ले चल भाई। त रेंगबो? हाँ, चल रे। त कैसे रेंगों? त ते रेंगथस तहूँ ल नहीं जानस कैसे रेंगबे तेला? ले चल। ले चल। हाय, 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 हाय। हाय, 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 हाय। ते कहाँ यहाँ समधी? ओ, दुरिहा, दुरिहा, दुरिहा रहा, दुरिहा, दुरिहा। दुरिहा रहा, दुरिहा, दुरिहा। तुमन कैसे गोठियाथो भाई? का होगे? तुमन उहाँ वाले, मरार टोला वाले, जैन समधी हरो नहीं? अरे दुरिहा त रहा कम से कम। तुमन कैसे गोठियाथो? का होगे? आओ ना। का, दुरिहा ल, दुरिहा ल बताओ, दुरिहा ले। अब्बड़ दिन में दिखेव समधी, अब्बड़ दिन में। हाँ। पहिली घेरी बेरी फोन लगाओ, अब फोन लगाए बर बंद कर देव। अरे, मोबाइल बिगड़ गे ना। हैं? मोबाइल बिगड़ गे, मोबाइल हा। मोबाइल हा बिगड़े हे? हाँ। त तुमन तो नहीं बिगड़े हो। अरे, काला बताबे, दूसरा मोबाइल लेहूं अभी। त सिम ला, सिम हा उही तो होही सिम हा। नहीं, सिम बदल डरे, दूसरा नंबर होगे अब। सिम बदल गे? हाँ। ओकर सन में तहू मन बदल गे हो। नहीं, नहीं बदले, मैं जस के तस हंव मैं। पहिली घेरी बेरी फोन लगा। अरे दुरिहा ले गोठिया सियान। ओइसने एक दिन कहि देंव। का? मैं आहूं चुचरी आहूं, मोला रस्ता देख दे। तोर देखत, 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 देखत पूरा हमर सरी नाक कान ह पाक गे। अरे वो बात ला छोड़ो ना, वो पहले के बात ला छोड़ो, पुराना बात ला। अब एक घांव समधी। हाँ। आओ ना, आओ ना। कइसे? एक घांव सुरता हे। का वाले? एक घांव नान नान रहेन। हाँ, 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 बने अइसे रहेन ता। हमर घर आए रहे। हाँ, वो घेरी बेरी जावंव तुंहर हो पहित में। घेरी बेरी आव। हाँ। पुचुर पुचुर। हाँ। अउ पठउहा में खेलन सगाना पुगाना। हाँ, वो पेरोसी रहा तिंचे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ सुरता हे, सुरता। हाँ। सुरता कर ना। एक दिन। हाँ, वो ये में शीतल पकोय रहन, पेरा में। शीतल नी पको। हमर पेराट के पाछू कोती। हाँ, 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 हाँ। वो बोइर रुख करा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बोइर ला हलाय रहेंव। फट ले मुंह मार देथे, चुट ले काट देथे। वइसन बात नो हे। कइसन हे? मोर अइसने हाथ ला तीरत रहेव। हाँ। सीता पेट डहान। हाँ, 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 समझ गेंव, समझ गेंव। जान दे रहेव, जान दे रहेव। वो सीता पेट डहान ले गेंव तो झिकत। हाँ, हाँ। हाथ ला धर के। हाँ। सीता पेट ला चढ़बो, सीता टोरबो कहिके। हाँ, हाँ। सीता मन के आँखी निकले रहा हे। सीता के आँखी उघर गे रिहिसे, तोर आँखी नइ उघरे रिहिसे। बीच में चुट चुट मुंह ल काट देथस। ए हो। काय? ए समधी। छी, दुरिहा ले गोठियाव त भाई, काबर छीथो तुमन ह? तुमन कइसे उसने अरे वो पुराना त छोड़ो भाई। ता कइसे दुरिहा ले छीबो? अरे तुमन ह मोला एदे का कथे, जेठ कहू जेठ। केते डहान में? अरे मोर छोटे भाई तुमन लाय नहीं। केते हा? नकुल ह का? हाँ, नकुल ह का। अरे! ओहो, नाव वाव मत ले महतारी। अब का हे तुमन अब ओला का तुंहर घर वाले हो गे? हाँ। अब मैं ओकर बड़े भाई हूँ। हाँ। त तुमन मोला जेठ कहू जेठ। अई त तुमन जेठ हो। त अब सीए टोरे नी बने अब। एहा कइसन जेठ होही? वाह। एक ठन जेठ में रग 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 घाम करथे, सड़क में रेंगबे त भोमरा जरथे, अउ ए जेठ के तीर में जाबे त वहाँ ठंडा ठंडा लगथे। त तुमन जेठ हो? हाँ, मैं जेठ हूँ। हाँ, एओ। काय? तुमन पिए हो का? कहीं पीबो, अलकरहा गोठियात रथस, हमन तो नहीं पियन। अभी ले देख, पूछ नहीं लगे हे। हाँ। त लघिनाथ जेठ आ जाही। अरे, वइसन बात नो होय, ओला कुरा ससुर कबे, दुरिहा ले पाँव परे लगथे। त वइसने नहीं बताते। त कहीं चले घलो नहीं जानत ते, तो दंदन ले उघरा कर दे हस। दुरिहा ले? हाँ, दुरिहा ले। मुड़ी ला ढाँक के? हाँ, मुड़ी ला ढाँक के। हाँ, बताना चाहिए। हाँ, अरे मुड़ी काला ढाँक, ये अरे नकुल। हाथ लो, हाथ लो। काय वो? ढाँक रे, ढाँक रे, ढाँक रे, तोप रे, तोप रे, तोप रे। ये नकुल। काय गा? ते तुंहर घर ओ खीला होही का नानचुन? हाँ। आय? हाँ। खीला होही ना त एकरा ठोंकबे। हाँ, हाँ। बार बार लुगा खसलत हे। हाँ। यहाँ बड़े मन खड़े ना, बार बार लुगा कपड़ा खसलावत हे। का इसे करबे गा, टेरी काट के लुगरा ये नकुल। काय गा? कस रे? हाँ। तोला अउ दूसरा नहीं मिलिस? त का होगे त गा? हैं? का होगे? एला जानथस? हाँ, हाँ। अरे भैया, ये का हे बताओं? हाँ। एदे हमर टेड़ेसरा वाला मौसी। हाँ, हाँ, हाँ। मौसी के बहू के बहिनी ये हा। त मैं नहीं जानों ना भैया। ये हा क्रैक माइंड हे, दिमाग हा हाफ माइंड हे। एला ना, एला अच्छा डॉक्टर करा, एमबीबीएस डॉक्टर करा लेगबे, नहीं ते देवादा लेग जाबे। अच्छा। वहाँ चेक वेक कराबे। हाँ, हाँ, है नहीं? हाँ। अब लइट डरे हते। हाँ। नी जान, नी जान। हम देवादा नी जान। नी जाओ? हम नी जान। कहाँ जाहू ता? हमन हा अइहे जाबो बैताल रानी। काबा? हनीमून में। वाह। बार बार हनीमून में जात रहू। ए हो। ओए। ए, तुमन एके झन आ हो? नहीं, आए हे ना हमर घर। ता तुंहर दीदी ला हो? अरे वो मोर दीदी नो हे, वो तुंहर दीदी सियान, मोर बीबी हे। अई, तुंहर बीबी? हाँ, तुंहर दीदी। हमर दीदी? ता? ला लेते, चिन्हे रहतेन। हाँ, भेजत हों ना ले। ए, पहिली वाले बात ला बताहूँ का हो? कते वाले ला? हमर नान नान के ला। भाई के सियान रहन दे, तुमन पोल पट्टी मत खोलो, तुंहर दीदी आए हे। भेजो, भेजो। ये वो। आई काय वो? अरे, बहू ला जाके देख। अई त तें देख के आ गेस? अरे, बहुत जोरदार हे, जबरदस्त हे। त कइसन हे तो? कही रहा हे, नकुल चुन के लइस वो बाई वो। अई बने चुक वो, त तें ओकर आधा के निंदा म नइ हस तें ह। अई त कहाँ हे बिचारी ह? अरे, जा ना वो ना, दुआरी म बइठे हे। त दुआरे च में रख दे हो। अरे, त तें जाबे त लाबे त वो धर के। अई त बिचारी का खाय हे, त नी खाय हे, कतिक जान के निकले हे, का करे हे, त दुआरे। ए दई! मोर अंगठा ल खूंद देस रे सिन्हा। सफा लहू आथे। अई, हाय! हाय, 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 हाय। तोर का हाय, हाय हो? तें कहाँ आस रे बैरंग? ए ह त मोर घर हे रे बहिनी, मैं तीते ससुरार आंव घर में हो, त तें कहाँ हस? अई महूँ त आंव या। अई, त तुहिन लानिस हमर देवर ह बना के हो। नकुला। अई, त कइसे नाम लेथस रे, कहाँ? तारे कोई ल मत बताबे। नी बतांव दाई, वा दुन्नो बहिनी एकेच घर में आ गेन बहिनी गौकिन या। एके घर में आ गेन गो दुन्नो बहिनी। ता ये एके घर में एके जात गोतियार में आ गेन वो। ता, ता? दुन्नो बहिनी बने एके घर में गो। ता? रानी रानी हो गेन। अरे, रानी जेठानी कथे त वहाँ रंग रंग के कथे। ओइसन नइ कहे बहिनी, देरानी अउ जेठानी कथे वो। हई हाँ, ओइसने हाँ। ता, ले ता वो पाँव पर चल। तारे तें परबे। तें ह परबे दाई, अब तो नत्ता म तें छोटे हो गेस ओ, मोर देवर बर आहस नी, त तें मोर देरानी हस, मैं तोर जेठानी हों। इहाँ मैं परहूँ। त? अउ गाँव डहन जाबो त तें परबे। ले पर लेबो, कहीं नी होय। ले पाँव परे म का हे दीदी? ता देव। ए, पाँव परत दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह या। भगवान ह तोला ई दिन के आत ले गुड्डू दे वो। ओकरेच बर तो आंव गो। अई। ले, त मैं जाथों जुजरी, हमर अब्बड़ बूता हे वो। अउ आबे। होशियार रहा न वो। अउ कस रे? अई, काय बहिनी, का होगे? अई हे डो। का? ए, मुड़ी पार के। का हो? एक झन टूरा गो। वाह, मुड़ी पार के टूरा मन झारा झारा, टूरी मन झारा झारा जाय पढ़े ल। ओला नी कहों रे। त काला कथस दई, हमला समझ नी आय। ए, घेरी बेरी मोबाइल में गोठियावत लगाथे नहीं। अरे, कहाँ गोठियाथे दई, अंजरिया कर। अपन चाल ला नी बताथे, धाय ऊपर, धाय नीचे, चिपके रहे मोबाइल में, ते बात करथे हमर कर। बड़ मजा आय दीदी, बड़ मजा आय। पढ़त रहन त मजा आय वो। त गो, जिही टूरा बर पान तेकरे बर मोहा जान ना। वाह रे, वाह रे, गोठिया। ले जा गो, ले जाथन वो। ले जा। ए दे दाई, बने लगिस हमर बहिनी आई त। ए राम। कहाँ वो? अई काय? अरे जा ना ओला बला ना तें ह। हाँ। काबर ओतिक दिन ले तें खाना बनात हस, चाय बनात रहे। है नी? अब तो हमर घर में नेवानिन आ गे वो, विहा चाय बनाही, खाना बनाही, तन माँ तीनों माई पिला बइठ के खाबो नो, ले मैं जात ले जा। अई ये बहिनी, अई आ तो या, अई नइ सुनस का वो? मोर कान फूट गे हे। अई, कान ह फूट गे हे? ए बहिनी, मोटियारी आदमी दमदम ले हवं त नी सुनहूँ अब। अई, त कइसे एक घांव चिल्लान ते नइ सुनस त आ तो या। अई आ ना ओ। अई मोला कथस या? त कोन ला कहूँ? अई मैं काकरो नाम होही का कहत हूँ आ तो। अई, सुनत हस बहिनी? हाँ। अई त तोर नाम का हे त या? चुचरी। अई बने नाम हे या। अउ तोर या? अई मोर तो पार्वती नाम हे बहिनी। का जीती? पार्वती या। ए पार्वती, मोर नइ हे गति, मैं हो गेंव सती गति। अई सुनत हस बहिनी? हाँ। अइसे किसे जा ना वो, चुचरी ला चाय बनाय ल कबे, अइसे कि तब आहूँ बलाय बर दई। तर दई मैं नी पियों। अई, तें नी पियस? मैं नी पियों बाबा, चाय वाय। त तें नी पियस ते मत पी ना या, हमर मन बर बनाबे तें हा। त तुमन ला नी आय या? अई आथे बहिनी, कइसे नी आय या? आथे त बनाव न तर बैरंग। अई अब तें हमर घर में नेवानिन आहस बहिनी, तें बनाबे ना, तेला हमन हा पीबो या। तें चाय बनाय ल कथस बहिनी। हाँ। एक दिन हमर ददा किहिस, अई ओ त बनेच के बात हे दई। जा बेटी चुचरी चाय बना दे। हाँ। हम चाय पत्ती नी चिन्हन सकेन गो। अई, का हो गया? हम चाय पत्ती के भोरहा में एक मुठा फौरेट ला डार परेन। अई, वह फौरेट ला? हमर ददा ल चाय बना के देन गो। हाँ। पीत तान पुट ले मर गे। कइसे करबे बहिनी, ओकर लिखा ओतका दिन के रिहिस होही या। मैं हा बताहूँ बहिनी, ओदे शक्कर हे, ओदे चाय पत्ती हे, अइसे कहूँ तहन बनाबे चल या। मोला नी आय। अई, कइसे डरहाथे हव? नरी लमा लमा के मत गोठिया। अई? मोला बताथस ततिक ले चाय बन जातिस दुगन जी। अई, कोती जाले कथस त तोला नी बताहूँ, कोन ला बताहूँ तव? ओ भेज तोर आदमी ला। ले दई, हम भेज देथन हमला। अई, कहाँ चल देस ओ? काय हो? अई, बलाथे जा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।